ताला तो चलाई। मुख्य न पैकेलन, मुदिम मासूमियत के पैकेलन, मजलूमियत के पैकेलन, गुर्बत के पैकेलन। ये मुख्य न सदे उठ के पैकेलन, सदे उठ के। मानू तो चवन था सालिह चरियो आ जेकर चरियो आ तो पो सच्चो कीअं थो ॻाल्हाए। आखिर यो पेरो वियो केड़ा? पेरो झंग में गुम थी। पेरो भले गुम थी वने, पर उन चोर खे गुम थियण कोन ॾिठुस। केतिरो लिकंदो ॿिया चोर आ, घर में त हिकिड़ो चोर गिरियो। ॿाहिरि जी ख़बर नाहे त केतिरा हुआ। ॿाहिरि पेरनि जा निशान घणनि चोरनि जा आहिनि। ॿाहिरि पेरो लॻो ई नाहे। पेरो लगे या न लगे, पर यो चोर जेको भी हो मुखा लिकंदो कोन। हमरा के बुट बदल, अखिन का सवा हमरा जो सजो जिस्म ढकियल। ऊंदे में खबर ही न पई पए अकेलो हो या ॿियो को गॾु होसि। अचानक असांजी अख खुली वई। मेरा सनद मथां फायर कयो, वो भॼी वियो। तो फिक्र न कर चाचा, असां तो सां गॾु आहियूं। सरदार के इतलाउ कयो अथव? न, सरदार के इतला ॾियणो पवंदो। साओ सदको कहीं रेस है, शल नजर न लगे। अज सफा ठाओ को तो लगी कहते बिजली गिराएंगे। गुलाबी अज शहर पियो वञा, शमशाद बेगम खे वठा। हाय अल्लाह, जेकॾहिं ईअं सिंगार करे वेंदे वॾे ॾींहुं त तुंहिंजे पोयां डुकंदी ईंदी। गुलाबी छो न ईंदी, पंहिंजो घर अथसि। हाय हाय, आख़िर गुल का खुशबू केतिरो धार रहंदी। काश मुझे लाइ बि को ईअं पाण खे सिंगारे अचे। हाय री किस्मत, गुलाबी कम जो नहीं। गुलाबी बहादुर खान के चइजांइ त घर में आराम सां वेठो हुजे। जेसताईं मां न अचां घर खां ॿाहिरि न निकिरे।
साह सदको कहें बहादुर खान पाछाई बारा मर्जीअ जो मालिक आ। तू मुंहिंजो नियापो बहादुर खान खे ॾेई छॾजांइ। रईसा मूंखे बि वठी हल न, मां बि शहर ॾिसां। तूं जेकॾहिं शहर हलंदे त बहादुर खान जो ख्यालु केरु कंदो? तूं हिते ठीकु आहीं? साह सदको कहें जल्दी मोटी अचिजां, मूंखे बि वॾेरीअ जी ॾाढी सिक लॻी आहे। हा हा जल्दी मोटी ईंदुसि। ड्राइवर खे चओ त गाॾी तयारु करे। हाज़िर वैसे मुझो ड्राइवर जानी, मुझो ड्राइवर जानी उजाड़नि में आयो। दिलावर तू छा तो समझी तो पले जे घर में केर घिरियो हूंदो? सरदार साईं, चाचो पले साम्हूं। तव्हां तफ़सील चाचे खां ई पुछी सघो था, छो त कुझु ॻाल्हियूं अहिड़ियूं हूंदियूं आहिनि जेके सभिनि जे साम्हूं न आहिनि कबियूं। तव्हां त माउ पीउ आहियो, तव्हां खां कहिड़ो लिक? हाँ पलिया, तू ॿुधाए। सरदार साईं, ॿी सॼी अव्हां खे ख़बर आहे, पर चोर हिकिड़ो उन हथ मां रुमाल किरी पियो। सरदार साईं, जे मां साफ़ ज़ाहिर आहे त इहो चोर ढगे ढोर जो चोर न हुयो। हूअं बि चाचे पले वटि कहिड़ी मिल्कियत आहे जो चोर चोरी करणु ईंदो? छा तुंहिंजो इशारो शामिर खान ॾांहुं आहे? पक न सरदार साईं, पर शक ज़रूर आहे, छो त पहिरें सां गॾु बि शमीर खान कोन हुयो। दरिया खान जो को माण्हू थी सघे थो? अहिड़ी किरियल हरकत दरिया खान ई करे सघे थो। सरदार साईं, मूं अव्हां खे ॿुधायो न त चोर जेको बि हुयो हुन जो चोरी करण मक़सद कोन हुयो। हू चाचे पले जी कंहिं न्याणीअ खे नशो ॾेई खणण आयो हुयो। इहो भलो थियो जो मीरा जागी पई, घोड़ा घोड़ा थी ऐं चोर भॼी वियो। दिलावर, इहा का मामूली ॻाल्हि कान्हे। हाणे तूं पले जे घर ते पहरो ॾींदे, इन जी इज़त ऐं माल जी हिफ़ाज़त तूं कंदे, ऐं इहा जांच बि कर त इहो कुद्धो कम कंहिं कयो आहे। हाज़िर सरदार साईं, इहो त मुंहिंजो फर्ज़ आहे। आईंदा को इंसान त छा, पर को नर पखी बि चाचे पले जे घर मथां पर न हणंदो। दिलावर, तूं कुझु ॾींहं होशियारी रख, छो त चंद ॾींहंनि खां पोइ हाशिम जी ज़मानत थियण वारी आहे। हा सरदार साईं, इहा बि ख़ुशी जी ख़बर आहे त हाशिम आज़ाद थियण वारो आहे। सरदार साईं, मूंखे इजाज़त ॾियो त मां वञा ऐं जांच कयां त इहो कुद्धो कम कंहिं कयो आहे। अरे दिलदार, किथे घुमाई? छो छो घुमायो? मां तेरे ॻोठ में आहियां। दिलदार, हिकिड़ी ॻाल्हि त ॿुधाए, पले जे घर में कहिड़ी मिल्कियत पई आहे जो चोर अची पले जे घर मां था चोरी कनि? मूंखे कहिड़ी ख़बर, मां को पले जे घरां लस्सी वठण ईंदो आहियां। अरे दिलदार, कावड़ छो थो करे? मां वञा थो, मूंखे देरि पई थिए। केॾांहुं थो वञी? हल हल त हलो, हुतां खां हली कचहरी कयूं। न यार, मूंखे घर वञिणो आहे। पर घिरजी छो वयूं? पघर तो बि न न, पघर किथे आहे? अड़े दिलदार, केरु ॻाल्हि करे या न करे, पर ॻाल्हि चिटी पई आहे। पले जे घर में को चोर न घड़ियो। मां हलां थो। घबराहट खे काबू कर चोरा, दिलावर जी नज़र ॻिझ खां बि तेज़ अथई। घबराइजे न पधरो थी वेंदे, ख़्याल कर। मां हलां थो।
क्षमा चवंदा आहिनि त जेको एहसान करे उनजो एहसान लाहिजे, जे लाहे नथो सघे न त ॻाइजे ज़रूर। हाँ जावेद, अदे हाशिम वारनि जो असांजे मथां एहसान आहे। कुदरत मौक़ो ॾिनो आहे त उन्हनि जो एहसान असां लाहे छॾियनि। मां हाणे अदे हाशिम वारनि जे ॻोठ वञां थो ऐं उन्हनि खे सॼी हक़ीक़त ॿुधाए थो अचां। आलिया वीचारी मज़लूम छोकिरी आहे ऐं उन ते ज़ुल्म थी रहियो आहे। तोखे जेतिरो जल्दी थी सघे न त तूं वञी अदे हाशिम खे ॿुधा। मां अदे हाशिम वारनि खे ॿुधाए जल्दी मोटी थो अचां। तूं अंदरां दरवाज़ो बंदि करे छॾ। ठीकु आहे, त पोइ तूं जल्दी वञ ऐं जल्दी मोटी सघीं। ठीकु आहे। जेल में वरी कहिड़ा ठठ हूंदा आहिनि। जेको मुलाक़ात ईंदो उनखे चवंदासीं ठठ लॻा पिया आहिनि, पर जेल त आख़िर जेल आहे। पर हाशिम खान, तुंहिंजी आज़ादी ख़बर पई त सभु कम छॾे बस तोसां मिलण हलियो आयसि। दिलदार तुंहिंजी महिरबानी। अदा वॾा, घर में त सभु ख़ैर आहे न? अलाह जो करम आहे, सभु ख़ैर लॻो पियो आहे। बस रुगो तुंहिंजी कमी हुई, साहब अॼु पूरी थी वई। अदा वॾा, तुंहिंजे दुआनि त मूंखे छॾायो आहे, न त खूननि जा कैदी सालनि जा साल पिया था जेलनि में सड़नि। उन्हनि वीचारनि जा त केस ई कोन था हलनि। बेशक हाशिम, तोखे दुआउनि खणी वरितो। दुआउनि सां गॾु सरदार शाह ज़मान ऐं दिलावर जी भॼ डुक बि रंग लाथो आहे। न चाचा, मूं छा कयो आहे? जेतिरा हाशिम जा मूं ते एहसान आहिनि उनजे बदिले में मूं वार बराबर भी कम नाहे कयो। हाँ पुट असलम, तो हाशिम के ॾिठो त आहे न? तव्हां बीठियो छो आहियो? वञो कुकर को सही ॾिठो, वञो जल्दी कयो। हाँ चाची, सब कुछ जल्दी थी वेंदो। ससी, तू कुकुड़ पकड़े मुला इलाही खां हिलाल करायस, तेस ताईं मां बाहि थी ॿारे वठां। चाचा बि को ओताक ते वेही रहियो आहे, घर छो नथो अचे? जरी न करे त करे छा, माण्हू बि जान छॾनि न, सॼो ॻोठ अची ओताक ते करे थियो हूंदो। चाची सब्र कर, चाचो माण्हुनि सां मिली अची वेंदो। माण्हू बि के सफ़ा वांदा आहिनि। तूं छॾे ने ॻाल्हियुनि खे, वञ हाणे देगड़ी चा। खादम, मूंखे कल्ह ई कान पई त ओचितो कारनि मुंहिंजे सीने में कान हणी मूंखां मुंहिंजी दिल जो टुकड़ो ई फुरे लिया। पर मूंखे कसम आहे तव्हांजे कब्रुनि जो, दुश्मननि इब्तिदा पाण कई आहे, इंतहा मां कंदुसि, मां।
चाची मानी तयार आहे ऐं सयूं बि। चाचा आशमा वारा अलाए केॾी महिल ईंदा। ॾाढी देर थी वई आहे, अलाए छो एॾी देर कई अथनि। बाबा अचियो, बाबा अचियो। अम्मा बाबा आयो आहे। चाचा तव्हां अची वियो। पुट तव्हां रो छो थियूं? रोअण जो वारो त हाणे सिर्फ़ असांजे दुश्मननि जो आहे। हा न रो, ये घोड़ा उगी छॾियो पुट। चाचा केतिरनि ॾींहंनि खां पोइ आयो आहीं। चाचा ही त ख़ुशीअ जा लुड़क आहिनि। पुट मूंखे माफ़ कजो, मां न पाण सां गॾु आलिया खे वठी आयुसि, नई वरी मां खादम खे बचाए सघियुसि। मां तव्हांजो ॾोही आहियां, मूंखे माफ़ कयो। अदा मां तुंहिंजो बि ॾोही आहियां, तूं बि मूंखे माफ़ कजांइ। न अदा तुंहिंजो ॾोह न आहे, बस जेका मुंहिंजी क़िस्मत। ज़रीना तूं खुश त आहीं? हाँ। जेकॾहिं खुश बि आहीं त पोइ रोई छो थी? लुड़कनि खे छा आहे, गम में बि ईअं वेही ईंदा आहिनि ऐं ख़ुशीअ में बि। छोकिरियूं तव्हां जल्दी वञो, हाशिम लाइ मानी खणी अचो। वञो खोड़ मानी चाची। हाँ दुबे